بسم الله الرحمن الرحيم. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد رحمة الله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد فضل الله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد خلق الله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد علم الله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد كلمات الله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد كرم الله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد حروف كلام الله. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد قطرات الأمطار. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد أوراق الأشجار. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد رمل الكفار. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد ما خلق في البحار. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد الحبوب والثمار. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد الليل والنهار. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد ما أسلم عليه الليل وأشرق عليه النهار. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد من صلى عليه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد من لم يصل عليه. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد أنفاس الخلائق. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد نجوم السماوات. اللهم صل وسلم على سيدنا ومولانا محمد وعلى آل سيدنا محمد بعدد كل شيء في الدنيا والآخرة. صلوات الله تعالى وملائكته وأنبيائه ورسله وجميع الخلائق على سيد المرسلين وإمام المتقين وقائد الغر المعجلين وشفيع المذنبين سيدنا ومولانا محمد وعلى آله وأصحابه وأزواجه وذرياته وآل بيته وآل طاعتك أجمعين من السماوات والأرضين برحمتك يا أرحم الراحمين يا أكرم الأكرمين. وصلى الله تعالى على سيدنا محمد وآله وأصحابه أجمعين وسلم تسليما دائما أبدا كثيرا.
वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अल्हम्दुलिल्लाहिल्लज़ी ज़य्यना नबिय्यिना बिन्नूरिही व बिहबीबिहिल मुस्तफ़ा व मन्ना अलल मुअमिनीना बिरसूलिहिल मुज्तबा व मुस्रिहिल मुसय्यिर मिन फ़ौक़िल अर्शि इला ताहतिस सरा। अल्हम्दुलिल्लाहि अला मा मदा वल्हम्दुलिल्लाहि अला मा बका। अस्सलातु वस्सलामु अला मुहम्मदिन खैरिल वरा। मदहुका या रसूलल्लाह सल्लल्लाहु अला नबिय्यिल उम्मी अंता खियारुल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह वारिसुल अंबिया रसूलुन साहिबुल वाजी अहमदुन शफ़ीउल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह सय्यिदुल कौनैनि वस्सक़लैनि व इमामिल क़िबलतैनि व शफ़ीउल उम्मि फ़िद्दारैनि फ़त्ताहुल फ़ातिहुल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अन्नबियुल मुस्तफ़ा रसूलुन सिराजुल आलमीन महमूदुन मुतय्यबुल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अस्सय्यिदुल मौला रसूलुन नबियुल ख़ाफ़िक़ैनि क़ासिमुल ख़ैरु ख़ल्क़िल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह मुस्तग़ासु या रसूलल्लाह मुस्तयादु या रसूलल्लाह शफ़ाअतु या रसूलल्लाह ख़लासु या रसूलल्लाह। औला मिन इबादिल्लाहि अफ़्ज़लुना रसूलुन नबियुन साहिबुद दारैनि ख़ादिमुत तय्यिबुल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह मुज़क्की रसूलुन ताजुल हरमैनि नाइम ताहिरुल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह हदाना रसूलुन जद्दु तय्यिबैनिल हसन वल हुसैन दाइम मुत्तहरुल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह मुस्तग़ासु या रसूलल्लाह मुस्तयादु या रसूलल्लाह शफ़ाअतु या रसूलल्लाह ख़लासु या रसूलल्लाह। अल्लाहुम्मा जिब दुआई बाक़ी ला इलाहा इल्लल्लाह मुहम्मदुर रसूलुल्लाह। रब्बना वहब लना मिन लदुनका रहमतन व मोहब्बतन व इज़्ज़तन व मोहब्बतन व रियन तय्यबतन मिन रौदति मुहम्मदिल मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम। इलाही वर्ज़ुक़ना फ़तवन कसीरतन कमा फ़ी इल्मिका युहिब्बूनहुम कहुब्बिल्लाह वल्लज़ीना आमनू अशद्दु हुब्बन लिल्लाह। मक़सूद या रसूलल्लाह मोहब्बत या रसूलल्लाह नाज़िर या रसूलल्लाह बरकत या रसूलल्लाह अल इज़्ज़त या रसूलल्लाह। नबिय्युम मुख्तारुम मुर्तज़ा इमामुन अमीनुर रसूलुम मुक़्तदाइन अइम्मतिल मुहतदीन हादिम मुबीनुल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह दाना रसूलुम आदिल उम्मति मिनद दलालति में हिदायति मुतियुल्लाह मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह हबीबुल्लाह हबीबुना रसूलुम मुअतदिल उम्मति मुहम्मदुन सफ़ीउल हुज्जतुल्लाह अल मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि ताला। अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अल मुस्तग़ासु या रसूलल्लाह अल मुस्तयादु या रसूलल्लाह शफ़ाअतु या रसूलल्लाह अल ख़लासु या रसूलल्लाह। अल्लाहुम्मा जिब दुआई बाक़ी आज़िल अस्माई शरीफ़ा या अल्लाह या रहमान या रहीम। या अल्लाह या रहमान या रहीम या मालिक या कुद्दूस या सलाम या मुमिन या मुहाइमिन या अज़ीज़ या जब्बार या मुतकब्बिर।
या खालिको या बारियो या मुसम्मिरो या गफ्फारो या कहारो या वहाबो या रज़ाको या फत्ताहो या लीमो या काबिज़ो इलाही इलाही वफ़ज़ना मिनल आफ़ाति वल बलियाति व बारिक लना फ़िर रिज़्क़ि वल हसनात बिरहमतिका या अरहमर राहिमीन मुहम्मदुम महमूदुम महबूबुम वहिबुल्लाह व मुजीबुना रसूलुल करीमुल्लाह मुर्तज़ा खलीफतुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह रसूलुना रसूलुना दुआ में नबियुन ताहा व यासीन काइमुन अब्दुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अमीरुना रसूलुन करीमुन मुहम्मदुर रसूलुल्लाह नासिरुन कलीमुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अल-मुस्तग़ासु या रसूलल्लाह अल-मुस्तग़ासु या रसूलल्लाह शफ़ाअतु या रसूलल्लाह अल-ख़लासु या रसूलल्लाह मोइनुना रसूलुन दुरुन नबिय्यिन अल-यासीन इमामुन अमीनुल्लाह मोइनुना रसूलुन दुरुन नबिय्यिन अल-यासीन इमामुन अमीनुल्लाह मोइनुना रसूलुन दुरुन नबिय्यिन अल-यासीन इमामुन अमीनुल्लाह अल्लाहुम्मा सल्लि अला मुहम्मदिन व अला आलि मुहम्मदिन बिअददि मालूमिन लका अल्लाहुम्मा इस्नी बिजमालिका व जमालि हबीबिका अल्लाहुम्मा इस्नी बिजमालिका व जमालि हबीबिका अल्लाहुम्मा इस्नी बिजमालिका व जमालि हबीबिका अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह मुसद्दिक़ुन रसूलुन हबीबुन नबिय्युन मुज़म्मिलुन बयानुर रसूलुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह शाहिदुन रसूलुन नबिय्युन मुदस्सिरुन किरानुन नूरुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अल-मुस्तग़ासु या रसूलल्लाह अल-मुस्तग़ासु या रसूलल्लाह शफ़ाअतु या रसूलल्लाह अल-ख़लासु या रसूलल्लाह मुज़क्किरुन रसूलुन मुअत्तरुर रूहि मुतारुल जिस्मि बारुन जवादुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह सुल्तानुल अंबिया रसूलुन साहिबुल फुरक़ान मक्कियुन शकूरुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह इमामुल अत्क़िया नसीरुना रसूलुल्लाह साहिबुल कौसर मदनियुन मुनीरुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह अल-मुस्तग़ासु या रसूलल्लाह अल-मुस्तग़ासु या रसूलल्लाह शफ़ाअतु या रसूलल्लाह अल-ख़लासु या रसूलल्लाह ताजुल अंबिया सिराजुल औलिया ज़ियाउना रसूलुन साहिबुल मीज़ान अत्तय्युन करीमुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह बुरहानुल अस्फ़िया रसूलुन साहिबुल वाजी सय्यिदुल क़ौमि रबियुन यतीमुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह शफ़ीउना रसूलुन मिन इंदिल्लाहि तआला मजराल महदिय्युन कुरैशियुन शहीदुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह इमामुल मुत्तक़ीन व ज़ीनतुल अंबिया वसीलतुना रसूलुन ख़ादिमुल फ़ुक़रा जाज़ियुन नज़ीरुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह ख़ातमुल अंबिया व ख़ातमुन नबिय्यीन रसूलुन मायुल कुफ़्रि वल बिदअति मुहम्मद इब्न अब्दुल्लाह अल-मुस्तग़ासु इला हज़रतिल्लाहि तआला अस्सलातु वस्सलामु अलैका या रसूलल्लाह
صادق رسول مرسل متوسط رحيم الله المستغاث إلى حضرة الله تعالى الصلاة والسلام عليك يا رسول الله المستغاث يا رسول الله المستعاذ يا رسول الله الشفاعة يا رسول الله الخلاص يا رسول الله اللهم أجب دعائي بحق هذه الأسماء الشريفة